पावर स्टार के फैन बाड़लो तो वीडियो के लाइक जरूर कर दिहलो। अगर तहनियो लो शादीशुदा बाड़लो और अपना मेहरारू से झूठ बोल के नचनिया के साथ नाचे जाला लो तो ध्यान रहे कहीं कपड़ा में टिकुली सट के न आवे, ना तो तोहरो लोग के हाल ऐसन हो सकेला। जब पवन सिंह के झगड़ा वाला गाना आवेला जेमे एगो खूब बढ़िया लिरिक्स के साथ मनोरंजन स्टोरी भी रहेला तो पवन सिंह ए बेरी पूरा गर्दा उड़ा दिए। गर्दा पवन सिंह फिर से मजेदार एगो गाना लेल बड़े मरद मेहरारू के नोक झोंक वाला। तो पहले तो स्टोरी तो जान लो कितना गजब के स्टोरी बा। तो पवन भैया अपना मेहरारूआ से झूठ बोल के जाले कि जा तानी दोस्त के बर्थडे में जाके नचनिया के साथ लागे ले नाचे आ उहे डांसवा पवन सिंह के ड्राइवरवा रिकॉर्ड करके ले आके उनका मेहरारू के दिखा देला। सुबेरे आवे ले पवन सिंह घरवा तो पूछे ले मौगी कि रात में कहाँ रहनी है तो पवन सिंह बतावे लन, लेकिन मौगी का माने वाला बिया उ तो वीडियो देखले बिया। थोड़ा सा चेक उक करके देखेले सूम होम के तो देखेले कि इनका शॉर्ट में टिकुली सटल बा। उहे देख के पवन सिंह के मौगी जाले रूस कहले कि कहाँ रहला रात भर बर्थडे में गइल रही, हमरा से झूठ बोलता रहा हई ना हौ बतियावत तरह तुम उतने में कपड़ा उपड़ा पैक करके लागे ले नैहर जाए और पवन भैया पर बहुत गुस्सा करेले। जब खाना मांगे ले तो खानो ना देले या कहेले तो इतने ना बात डाइवोर्स पा जाला। कहेले कि अब डाइवोर्स देम तारा के आ जौन लइका बचा रही है ओकनी के बाप के पते ना रही कि बाप के नाम का हो। फिर जाके पवन भैया खूब ज्यादा अपने मेहरारू के जाले मनावे। लास्ट में जानता रहो अच्छा माफ कर देले। पवन सिंह भोजपुरी में जानल जाले सबसे सुरीला सबसे बढ़िया गाना गावे खातिर, जौना के देख के लोग के लागता कि सच्ची मुच मरद मेहरारू के नोक झोंक झगड़ा चलता। और ये गाना में तारा लोग के सुने के मिलल हुई पवन भैया के भोजपुरी रैप, जौन की पहला बार भोजपुरी में रैप बोलल बड़े गाना। हम तो शुरुआते में कहनी है कि पवन भैया ऐसन गाना लेकर आवे लेन तो पूरा भोजपुरी में तबाही होला।